अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अब मैं उम्मीद करता हूँ कि आप सब खैरियत से होंगे। अल्लाह ताला से दुआ गो हूँ कि वो आप सबको अपने हिफ्ज़-ओ-मान में रखे, आमीन। आज का जो मौजू है वो बहुत दिलचस्प है। दिलचस्प इस हवाले से है कि जो मेरे रेगुलर व्यूअर्स हैं वो आम तौर पर मुझसे ऐसे मौज़ूआत पर बात नहीं सुनते हैं, लेकिन जो दोस्त अहबाब मुझे पुराना जानते हैं और जिनकी महफ़िलों में मेरा उठना बैठना है, वो इस बात से बखूबी वाकिफ़ हैं कि ऐसे मौज़ूआत पे ना सिर्फ़ मैं बात करता हूँ बल्कि अक्सर जो है वो मौज़ू बहस यही मौज़ूआत रहते हैं। ये आज का जो टॉपिक है ये इस हवाले से भी अहम है कि इसके ऊपर आम तौर पर बात नहीं होती है, क्योंकि हम एक ऐसे माशरे में रहते हैं कि जहाँ पर ऐसे मौज़ूआत पर बात करने के ऊपर कुफ़र के फ़तवे लग जाते हैं और लोग आपकी जान का दुश्मन बन जाते हैं। लेकिन ये मौज़ूआत बहुत अहम है और उनके ऊपर गुफ्तगू भी बहुत अहम है। ये मौजू आज का जो हमारा है ये है नज़र बद। अब नज़र बद का नाम सुनकर बहुत सारे दोस्त जो हैं वो अक्सर के कान खड़े हो गए होंगे कि क्योंकि आप अपने आसपास देख रहे होंगे कि बहुत सारे लोग हैं जो कि हाल ही में जिनको आजकल में भी नज़र लगी होगी, बड़े बड़े तावीज़ गले में बांधे होंगे। अक्सर के जो वीकेंड्स हैं वो किसी पीर साहब के पास या किसी आमिल के पास जो है वो नज़र उतरवाने के लिए या इसके टोटके के लिए गुज़रते होंगे। अब ऐसे में हमारे पास आम तौर पर जो दो नरेटिव्स हैं जो कि बहुत कॉमन है, जिनमें से एक ज़्यादा फेमस है जो कि नज़र बद को इस हद तक समझते हैं, जो कि अपनी ज़िंदगी के ऊपर इसके ऊपर कामिल यकीन रखते हैं कि आपका कोई गिलास टूट गया, आपकी बाइक का हर पंचर होने वाला टायर, उसकी रीज़न नज़र बदी है। आप कहीं पर स्लिप हो गए हैं, सीढ़ियों से गिर गए हैं, कोई बाइक आपकी ठुक गई है, तो वो यकीनन नज़र बदी है। दूसरा नैरेटिव हमारे पास जो आता है वो ये होता है कि नज़र बद असल में वजूद ही नहीं करती है, एग्जिस्ट ही नहीं करती है, हकीकत से इसका कोई ताल्लुक़ नहीं। अब हम इन दोनों नैरेटिव्स के ऊपर थोड़े थोड़े पॉइंट को डिस्कस करेंगे। वीडियो ज़्यादा लंबी नहीं होगी। इस वीडियो के बाद हम एक लाइव सेशन करेंगे जिसके ऊपर हम इसके ऊपर बात करेंगे, वो शायद मेरे इंस्टाग्राम या यूट्यूब पर होगा। अब हम इस नैरेटिव के ऊपर पहले बात करते हैं कि जो नज़र बद को एक बिल्कुल वहम समझते हैं और कहते हैं कि इसका हकीकत से कोई लेना देना नहीं है। ऐसे आम तौर पर कुछ ज़्यादा लिबरल लोग जो कि बहुत ज़्यादा जो है ना दूरी इख्तियार किए हैं इस्लाम से, उनका आमतौर पर ये नैरेटिव होता है कि ये नज़र बद हकीकत में एग्जिस्ट नहीं करती है। अगर ये होती तो हमारे जो पॉलिटिशियंस हैं उनके ऊपर हो रही थी ना, कोई मर खप चुका होता। अब तक दुनिया में बहुत सारे लोगों ने शर फैलाया हुआ है, उनको किसी ने नज़र लगा के मार दिया होता। इस्लाम का अगर हम तालिया करते हैं तो हमें हदीस में भी, कुरान पाक से भी ये हमें पॉइंट्स मिलते हैं कि नज़र बद एक हकीकत है। इसके हवाले से नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हयात मुबारका से काफ़ी वज़ाइफ भी मिलते हैं। दूसरी तरफ हमारे पास एक नैरेटिव है जो कि ये बोलते हैं कि नज़र बद को मुकम्मल कामिल यकीन अपनी ज़िंदगी में ऐसे इंप्लीमेंट किया हुआ जिस तरह एक आम रूटीन की चीज़ हो कि हर बात में नज़र लगी है। ऐसे लोग जो होते हैं वो जो आमिल होते हैं और जो तोड़ करने वाले पीर बाबे बैठे होते हैं, उनका बिज़नेस चमकाने के लिए एक बहुत बड़ा रास्ता फराहम करते हैं उन्हें। अब हम ये देखते हैं कि इससे हमें फ़ायदा या नुकसान क्या होता है। मिसाल के तौर पर एक लड़का है, ख्वाह कोई भी नाम है, उसने हेलमेट नहीं पहना हुआ था, वो बाइक चला रहा था और उसका एक्सीडेंट हो गया, मौके पर उसकी डेथ हो गई। उसके घर वाले ये नैरेटिव बनाएंगे या उसके दोस्त अब आप ये बोलेंगे यार इसको देखा नया बाइक लेकर निकला, नज़र लग गई, कहा था पहले नज़र उतारे। इसी तरह एक बंदा कहीं पर इंटरव्यू देने के लिए जा रहा है, वो तैयार श्यार होकर घर से निकला है, किसी बस स्टॉप के ऊपर वो खड़ा हुआ है और एक बस गुजरी है और उसने उसके ऊपर कीचड़ उछाल दिया। हम आमतौर पर ये कहेंगे कि यार देखा तैयार होकर निकला था, काला टीका नहीं लगाया था इसने, देखा इसको नज़र लग गई और उसके कपड़े गंदे हो गए, इंटरव्यू में फेल हो गया। हम कभी भी अपनी रिस्पॉन्सिबिलिटी कबूल करने की तरफ नहीं जाएंगे अगर हम इस बात पर यकीन रखेंगे। मिसाल के तौर पे अगर हम एग्जाम्पल नंबर 1 को देखें कि जो लड़का था उसने हेलमेट नहीं पहना था, जब हम ये कहेंगे कि उसको नज़र लग गई तो हम ये कह रहे हैं कि आपने रिस्पॉन्सिबिलिटी नहीं लेनी है, आपने हर चीज़ जो है वो नज़र के ऊपर ही रखनी है कि जो भी आपने गलती की है या मतलब जो भी आपके साथ कुछ बुरा हो गया उसकी जिम्मेदार सिर्फ और सिर्फ वो नज़र है, यानी कि आपकी कोई गलती ही नहीं है। दूसरे उसमें देखेंगे बस स्टॉप पे वो लड़का खड़ा हुआ था, वो बिल्कुल पानी के सामने खड़ा हुआ था, उसको पता था कि बस स्टॉप है, यहाँ से बस रुकती है, यहाँ से तेज़ सवारियाँ तेज़ ट्रैफिक भी चलती है, तो वो देख लेता कि भाई यहाँ पर कीचड़ पड़ा हुआ है तो मेरे ऊपर आ सकता है, लेकिन उसने अपनी अकल का इस्तेमाल नहीं किया और अपने कपड़े गंदे करवा गया और टेस्ट में रह गया। ये दोनों एग्जाम्पल इस बात की दलील है कि हम अपनी ज़िम्मेदारी को समझने के बजाय हर चीज़ को नज़र या फिर किस्मत के ऊपर डाल देते हैं कि यार अल्लाह ताला की मर्ज़ी थी, हमारी किस्मत में ये था, या फिर हमें नज़र लग गई। दूसरी बात ये देखने में आती है कि जो नज़र बद एग्जिस्ट करती है वो किन सूरतों में एग्जिस्ट करती है। आपने ये बात नोटिस की होगी कि जिन दोस्तों के या जिन बच्चों के गलों में तावीज़ होते हैं या जो जिनका आमिलों के पास या
ایسی جگہوں پر جہاں پر اس کا ٹریٹمنٹ ہوتا ہے، آپ نے دیکھا ہوگا کہ عموماً انہی لوگوں کے گھروں میں زیادہ مسائل چل رہے ہوتے ہیں، انہی کے بچے بیمار ہو رہے ہوتے ہیں، انہی کو کاروبار میں بندشیں ہو رہی ہوتی ہیں۔ آپ دیکھیں گے کہ جس نے گلے میں تعویذ وغیرہ نہیں باندھے ہیں، بچوں کی آنکھوں کو میں سرمے کے وہ پورے گلاس نہیں ڈالے ہوئے ہیں، ان کے گھر میں خوشحالی ہے، وہ اپنی غلطیوں سے سیکھ رہے ہیں، وہ اپنے آس پاس کے ماحول سے آبزرویشنز کر رہے ہیں اور اپنے آپ کو بہتر بنا رہے ہیں۔ جبکہ دوسرے جن کی میں نے پہلے مثال دی، وہ اپنے آپ کو بہتر بنانے کے بجائے، اپنی غلطیوں سے سیکھنے کے بجائے تمام تر ذمہ داریاں اس نظر لگانے والے کے اوپر ڈال دیتے ہیں، اور جن کی وجہ سے جو عامل ہوتے ہیں اور آستانہ لگا کر بیٹھے ہوتے ہیں نظر اتارنے کے لیے، ان کے کاروبار چمکتے ہیں۔ تو سب سے پہلے یہ بات جاننا بہت ضروری ہے کہ کوئی بھی نظر یا کوئی بھی جنات یا کوئی بھی سایہ اللہ تعالیٰ کی ذات سے بڑھ کر نہیں ہے۔ بے شک وہ ایگزسٹ کرتے ہیں، لیکن جب آپ ایک یقین کر لیتے ہیں کہ اللہ تعالیٰ کی ذات تو ہمیں بچانے والی ہے، لیکن خدا نہ خواستہ کوئی اور بڑی طاقت بھی ہے جو کہ ہمیں نقصان پہنچا سکتی ہے، یہ آپ کا جو اعتقاد ہوتا ہے یہ آپ کو نقصان کی طرف لے کر جاتا ہے۔ آپ جس طرح سوچتے ہیں اس طرح آپ کی زندگی میں کام ہونے لگ جاتے ہیں۔ آپ ایک ذاتی تجربہ کر کے دیکھ لیں، آپ سونے سے پہلے سوچیں کہ پردے کے پیچھے کوئی کھڑا ہوا ہے، آپ یقین کریں ساری رات آپ کو پردے کے پیچھے کوئی سایہ نظر آئے گا۔ یعنی کہ جس طرح اللہ تعالیٰ نے بولا کہ جس طرح کا گمان رکھو گے مجھ سے، مجھے اسی طرح کا پاؤ گے۔ اس سے مراد پوری نیچر ہے کہ آپ جس طرح کی وائبز لینے لگیں گے اپنی زندگی میں، آپ کے ساتھ اسی طرح کی چیزیں ہونے لگ جائیں گی۔ ایسا ہو نہیں سکتا کہ آپ کسی عامل کے پاس جائیں اور وہ آپ کو بولے کہ یار آپ کے اوپر جادو نہیں ہے یا آپ کے اوپر سایہ نہیں ہے۔ وہ لازمی طور پر بولیں گے، کیونکہ ان کو پتہ ہے کہ آپ اسی شک کی بیس پر تو اس کے پاس آئے ہیں، اور پھر وہ آپ کے شک کو یقین میں بدل دیں گے۔ آپ کو پھر لوگ نظر آئیں گے، آپ کو نقشے بنے ہوئے نظر آئیں گے، آپ کو جگہ جگہ پہ کوئی سائے نظر آئیں گے، اور اس طرح آپ اعتقاد کے اس دلدل میں گر جائیں گے جہاں سے نکلنا بہت مشکل ہو جاتا ہے، اور نہ صرف آپ بلکہ آپ کا پورا خاندان۔ تو میں آپ سب سے ریکویسٹ کروں گا کہ نو ڈاؤٹ یہ چیز ایگزسٹ کرتی ہے، لیکن آپ نے اس چیز کو اپنے اوپر اتنا حاوی نہیں کرنا ہے کہ یہ آپ کی زندگی کو اس حد تک متاثر کرے۔ اللہ تعالیٰ پہ یقین کریں، نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی حیات مبارکہ سے جو آپ کو اس کے وظائف ملتے ہیں جو کہ آپ نے خود کرنے ہیں۔ قرآن پاک آپ کے پاس ہے، اسلام آپ کے پاس پہنچ چکا ہوا ہے، کسی کے پاس آپ سے زیادہ نہیں پہنچ گیا ہوا۔ آپ ان چیزوں کو، ان وظائف کو اپنے اوپر خود کریں۔ اپنے بچوں کو نہ صرف نماز کا پابند بنائیں بلکہ ان کو قرآن پاک کے معنی سمجھائیں کہ اللہ تعالیٰ قرآن پاک میں آپ سے کہنا کیا چاہ رہے ہیں۔ جب تک آپ قرآن پاک کو عربی میں ہی پڑھتے رہیں گے تو آپ کو کیا سمجھ آئے گا کہ اللہ تعالیٰ آپ سے کیا کہہ رہے ہیں۔ اس طرح تو آپ صرف اسی بندے کی بات پہ یقین کریں گے جس نے آپ کو قرآن پاک کے بارے میں بتایا، لیکن اللہ تعالیٰ نے قرآن پاک میں آپ سے مخاطب ہوئے ہیں، تو ظاہری بات ہے کہ آپ نے اس کو اتنا سیریس تو لینا ہے کہ آپ خود قرآن پاک کو پڑھیں۔ تو لہٰذا اس قسم کی چیزوں سے آپ خود بھی بچیں، اپنے اہل و عیال کو بھی بچائیں۔ یہ چیزیں ایگزسٹ کرتی ہیں، لیکن بار بار میں یہ بات کہوں گا کہ یہ اس طرح ایگزسٹ نہیں کرتی ہیں کہ آپ ان کو وجہ سے اپنی زندگی خراب کر لیں۔ اپنے آپ کو پازیٹیو رکھیں، آس پاس آپ کے ماحول میں اگر کوئی چیز غلط ہو رہی ہے تو دیکھیں کہ اس کا پس منظر کیا ہے۔ کیا وہ آپ کا ٹائر پنچر ہوا، ہو سکتا ہے کہ آپ نے کسی کھڈے سے بائک گزارا ہو، کہیں پر کوئی کیل پڑا ہوا ہو جس کی وجہ سے ٹائر پنچر ہوا ہو، آپ کو جنات نے آ کر تو آپ کے ٹائر کی ہوا نہیں نکالی ہوگی نا۔ تو ہر چیز کے پیچھے کوئی نہ کوئی وجہ ہوتی ہے، ضروری نہیں ہے کہ نظر ہوتی ہے۔ تو نظر کے برحق ہونے کا یہ مطلب نہیں ہے کہ ہر بات میں ہی نظر لگتی ہے۔